आप सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की धमाकेदार सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। म्यूजिक बाय मनचाहा बजा रसमिया के में गइले रे हम के पागल तोरे समिया के में गइले रे हम के पागल की तहरा आदम पियतान की तहरा आदम पियतान दिन रात हम सिंगरेटर समिया के में गइले रे हम के पागल तोरे समिया के में गइले रे हम के पागल घुरे नइखे पड़त तुहसे बांधे पके मिलल चले गइल ससुरा छोड़ के देह हमर हिलल घुरे नइखे पड़त तुहसे बांधे पके मिलल चले गइल ससुरा छोड़ के देह हमर जो हते रह गइनी राह की जो हते रह गइनी राह करे आइले नाही भेटर समिया के में गइले रे हम के पागल तर समिया के में गइले रे हम के पागल राइटर होरी लकेना मनले कहानावा देती जान तोहके नित सो दीवाना राइटर होरी लकेना मनले कहानावा देती जान तोहके नित सो दीवाना मुहना विशाल दिली मुहना विशाल दिली शादी होई नाही से डर समिया के में गइले रे हम के पागल तर समिया के में गइले रे हम के पागल